शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। ओम अस्माकं सगकुटुम्बानां च बन्धुवर्गाणां सर्वेषां क्षेमस्थैर्यधैर्यवीर्यविजय आयुः आरोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं योगक्षेमार्थं सकलाभीष्टफलसिद्ध्यर्थं श्रीविष्णुसहस्रनाम पारायणं करिष्ये। மொழி சென்னை அம்பத்தூரில் வசிக்கும் மீனாட்சி சேத்துராமன் ஆகிய நான் ஸ்ரீ விஷ்ணு சகஸ்ரநாமத்தை வரும் எதிர்கால சந்ததியினரிடம் முன்னெடுத்துக் கொண்டு சேர்ப்பேன் என்று உறுதியளிக்கின்றேன். இறைவனை வணங்கிவிட்டுத்தான் எந்த வேலையும் துவங்குவேன். தாய் தந்தை மற்றும் ஆசான் இவர்களை தெய்வத்திற்கு ஒப்பாக கருதுவேன். பெரியோர் சொல் கேட்பேன். பெண்களை தாயாக மதிப்பேன். மனதையும் உடலையும் சுற்றுச்சூழலையும் தூய்மையாக வைத்துக் கொள்வேன். எனது தேசம் தெய்வம் தர்மம் மூன்றும் ஒன்றின் வடிவமையே என்று துதிப்பேன். எந்த நிலையிலும் என் குடும்ப பாரம்பரிய சமுதாய மரபை கைவிட மாட்டேன். இந்த உறுதிமொழிகளுடன் இன்றைய பாராயணத்தை துவங்குகிறேன். பரம்பொருளே என்னை வழி நடத்தி செல்ல பிரார்த்திக்கிறேன். மகாலட்சுமி அஷ்டகம். नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यन्तरखिदे देवी आदिशक्ति महेश्वरी योगंगे योग शंभुदे महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूलसूक्ष्ममकारौत्रे महाशक्तिमवोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातः महालक्ष्मी नमोस्तुते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मातः महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी अष्टकस्तोत्रं यः पठे भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वथा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं त्रिकालं यः पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। श्री विष्णु सहस्रनाम पारायणम्। शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। व्यासं वसिष्ठनप्तारं सृष्टे पौत्रमकल्मषम् पराशरात्मजं वन्दे शुकतातं तपोनिधिं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने तदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषेण भावनानि च सर्वशः युधिष्ठिरश्चान्तनवं पुनरेवाभ्यभाषत। युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तः कं कमत्यन्तः प्राप्नुयुर्मानवा शुभम्। वो धर्म सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषस्तततोत्थितः
तमेव जातयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम् ध्यायन् सुगन्धमस्यं च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकात्यक्षं सुवन्नित्यं सर्वदुःखादिको भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं सुरेरच्चेन्नरसदः परमन्यो महत्तेजः परमन्यो महत्तवः परमन्यो महद्ब्रह्म परमन्यः परायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययप्रिया यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यातीताकमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयावहम् यानि नामानि गौणानि विज्ञातानि महात्मनः ईश्वरिकीचानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः सन्तो नुष्टुप्तदा देवो भगवान् देवकी सुतः अमृतां सुद्भवो बीजं शक्तिर्देवकी नन्दनः सामाकृतिं तस्य शान्त्यर्थे विनियुज्यते विष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यन्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्री विष्णुर्दिव्यसहस्रनाम स्तोत्र महामन्त्रस्य वेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप्छन्तः श्रीमहाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतां सुद्भवो भारतीबीजं देवकी नन्दन स्पष्टेति शक्तिः उद्भवक्षोभ्रणो देव इति परमो मन्त्रः खड्गवर्णनन्दकी शक्तिः शार्गदन्वा गधाधरैत्यस्त्रम् रथाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रम् त्रिसामासामगस्तामेति कवचम् आनन्दम् परब्रह्मेति योनिः ऋतुसुदर्शनकाल इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप इति ध्यानम् श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे सहस्रनाम पारायणे विनियोगः अथ ध्यानम् क्षीरोदन्वत्प्रदेशे शुचिमणिविलसत् सैकते मौक्तिकानां माला क्लुप्तासनस्तस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरचितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीन पुनीयादरिनलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादौ यस्य नाभिर्वियदसुरनिलश्चन्द्रसूर्यो च नेत्रे कर्णावाशा शिरोद्योर्मुखमपि दहनो यस्य वास्तेयमभिः अन्तस्तं यस्य विश्वं सुरनरखगो भोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनवपुषं विष्णुमीशं नमामि ॐ नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृज्ञानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमः समस्तभूतानाम् आदिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुदश्यामम् आयताक्षमलङ्कृतम्
चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्कितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ विश्वस्मै नमः। ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृत् भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोचर एव च योगो योगविदां नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह बभु श्रीमान् केशव पुरुषोत्तमः सर्व शिवस्थानोर्भूतातिर्निद्रयव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवो प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महाश्वनः अनातिनितनो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभोमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्तविष्टस्तवित्रोत्रिवः अक्राय शाश्वत कृष्णो लोकिदाक्ष प्रदत्तनः प्रबुधस्त्रिक गुप्ताम पवित्रं मंगलं परम् ईशान प्राणद प्राणो श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो मातवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमे धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेदा प्रजाभवः अग संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्धि सर्वादिरच्युतः वृषा कबिरमेयात्मा सर्वयोग विनिश्रुतः वसुर्वसुमनात् सत्य समात्मा संवितः समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो भगशिरा बप्रो विश्वयोनिचुचुस्रवाः अमृत शाश्वतस्थाणोर्वरारोहो महादभाः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षो कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्टश्चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्राञ्चुरमोघः शुचिरूर्जितः अतीन्द्रः सर्गसङ्ग्रहः सर्गो धृत्थात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रयो महामायो महात्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशो श्रीमान् अमेयात्मा महाद्रिदु महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सताङ्गतिः अनिरुद्धः गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो अंसः सुपर्णभुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपाः पद्मः प्रजापतिः अमृत सर्वदुःसिंहः सन्धाता सन्धिमा स्थिरः अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्वग्री वाचस्पतिरुदारधीः अग्रणीर्ग्रामणीर्श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः सम्प्रमर्दनः अहः संवर्तको वह्नि अनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृग्विश्वभुग्विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जन्युर्नारायणो नरः असङ्गेयो प्रमेयात्मा विशिष्टः शिष्टकिच्युचिः सिद्धार्थ सिद्धसङ्कल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषाही वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिशाखरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिबिविष्टप्रकाशनः
ओजस्तेजोत्युदितर प्रकाशात्मा प्रदाभनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रः चन्द्रांश भास्करत्युतिः अमृतांशुद्भवो भानुश्रसबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगदश्चेतुः सत्यधर्मधर पराक्रमः भूतभव्यभवन्नाद पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदप्रभुः युगादिकृत्युगावर्तो नैकमायो महाशनक अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजितनन्दजित् इष्टो विशिष्टः शिष्टेष्टः शिखण्डी नकुशो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वभागो महीधरः अच्युत प्रदिद प्राण प्राणदो वासवानुजः अपां निधिरधिष्ठान प्रमत्त प्रतिष्ठितः स्कन्द स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः असोहस्तारणस्तारः सूरः शौरिर्जनेश्वरः अनुकूलः सतावर्त पद्मी पद्मनिपेक्षणः पद्मनाभो रवीन्द्राक्ष पद्मगर्भः शरीरभृद् महर्दिर्रुद्धु वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाबाहो वेगवानमितासनः उद्भवक्षो बनो देवः शीघ्रः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानस्तानदो ध्रुवः परर्तिः परमस्पष्टः दुष्टः पुष्टः सुभेक्षणः रामो विरामो विरतो मार्गो नेयो नयो नयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठ धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुष प्राणद प्रणवभृतुः हिरण्यगर्भः सदृघ्नो व्याप्तो वायुरथोत्सजः रुद्रः सुदर्शनः कालः परमेष्टिः परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्तानु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोहो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टाभो धर्मयूपो महामगः नक्षत्रनेमि नक्षत्री शमकः श्यामः समीहनः यज्ञ मगेजस्य कृतुः सत्रं सदाङ्गदिः सर्वदर्शि विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुहृदः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुकृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहो विदारणः स्वापनस्वसयो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वर्षी रत्नगर्मोदनेश्वरः धर्मगुद्धर्मी सदतक्षरमक्षरम् अविज्ञातः सहस्रांशो विधाता कृतलक्षणः कपस्तिनेमि सत्त्वस्तः सिंहो भूतमगेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृत्कुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरबोधभृद्भोक्ता गवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभो मृगभः सोमः पुरुषोत्तमः विनयोजय सत्यसन्तो दासार्हः सात्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महार्हः स्वाभाव्यो जितामित्रः प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दस् सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षिः कपिलाचार्यः कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गः कृतान्तकृत् महावराहो गोविन्दस् सुषेणः कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गोजितः कृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाकण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिवि स्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरन्योनिजः
त्रिसामासामगस्साम निर्वाणं भेषजं भिषक् सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिः परायणं शुभाङ्गशान्तिदस्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासस् श्रीपति श्रीमताम्बरः श्रीधर श्रीशः श्रीनिवासः श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेयस् श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वच्छस्वङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्छिन्नसंशयः तेन सर्वदचक्षुः अनीशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अच्युष्मानच्युतः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरतः प्रत्यण्योमिदविक्रमः कालनेमिनिहावीरः शौरिः शूर जनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिकाहरिः कामदेव कामपाल कामी कान्तकृतागमः अनित्येषेव भूविष्णुर्वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्म ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्म ब्रह्म ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो महोरगः महाकृतुं महायज्वा महायज्ञो महाकविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्थितिस्तोतारण प्रियः पूर्ण पूरयिद पुण्य पुण्यकीर्ति ऋणामयः मनोजव तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सत्कति सत्कति सत्ता सद्बोधि सत्परायणः सूरसेन यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः भूता वासो वासुदेव सर्वासु निलयो सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दृद्धरोतापराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिः दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः सदमूर्तिः सदाननः नैक सवक किम् एतत् पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्ण हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गति वीरकाविषमशून्यो कृताशीरच्चलच्चलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकतृक् सुमेधामेधजोतन्यस् सत्यमेधाधराधरः तेजो वृक्षोदिधरस् सर्वशस्त्रप्रदाम्बरः हराग्रहो निग्रह व्याघ्रो नैगशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्च दुर्बाहुः चतुर्व्यूहश्च दुर्गतिः चतुरात्मा च दुर्भावश् चतुर्वेदविदेगभात् समावर्तो निवृत्तात्मा हृजयो दुरधिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारङ्गस्तुदन्तुस्तन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कर्मा कृदात्मः उद्भवः सुन्दरो सुन्दर रत्ननाभ सुलोचनः अर्गो वाजस नशृङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः मकाक्रदो मकाकर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्द पर्जन्यपावनो निलः अमृदोषो मृदबभु सर्वज्ञः सर्वतोमुख सुलभः सुवृदः सिद्ध सदृज्जित्तदृग्धापनः न्यग्रदो दुम्बरोश्वद्ध चाणुर्रान्धरनिषूदनः सकर्चाचिशब्दजिग्भक् सप्तैदा शब्दवाहनः अमूर्तिर्रणगोचिन्त्यो भयगृद्भयनाशनः अनुबृहद्दृशस्तूलो गुणवृन्दिन् निर्गुणो मकान् अमृतस्पत्कृतस्वास्यः प्राक्वंशो वंश वर्धनः परागतितो योगी योगी सर्वगामत आश्रमश्रमणक्षामः सुबर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिदादमः अपराजितः सर्वसखो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सत्त्विगः सत्यः
सत्यधर्मपरायणः अभिप्रायप्रियार्होर्हः प्रियहृत्प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योतिस् सुरसिर्हुतमुक् विभुः रविर्विरोचनः सूर्यः सवितारविलोचनः अनन्दो हुतभुग्भोक्ता सुखतो नैकजोऽग्रजः अनिर्भिन्नः सदामश्रित् लोकाधिष्ठानमस्फुतः सनातनतमः कपिलः कविरव्ययः स्वस्ति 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 भुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्रौ कुण्डली शक्ति विक्रम यूजितदासनः सप्तादिदिगः शब्दसखः शिशिरः सर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षमिनाम्बरः विट्वत्तमो वीदभयः पुण्यः सर्वकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिका पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरगारक्षणः सन्दो जीवनपद्यवस्थितः अनन्दरूपो नन्दश्री जितमन्युभयावहः चतुस्रोहो गभीरात्मा विदिशो व्याधिदोषः अनादिर्भूर्भवो लक्ष्मित् सुवीरो रुचिराङ्कतः जनुनो जनजन्मादि भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दाता पुष्पहास प्रजाग्रहः उद्वगः सत्पदासार प्राणदप्रणवप्रणः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत्प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेहात्मा जन्म मृत्यु अजाद्यः पूर्ववस्वस्तरस्तारः सविता प्रवितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्ञा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत्यज्ञी यज्ञभुक्त्यज्ञसाधनः यज्ञान्तकृत्यज्ञगुह्य मन्नाद एव च आत्मयोनिः स्वयं जातो वैकोनः सामगायनः देवकी नन्दनः स्रष्टा शीतिसप्पापनासनः शङ्खप्रत्नन्दगी शक्ति शाङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरश्योभ्यः सर्वप्रहरणायुधः श्री सर्वप्रहरणायुध ओं नमः इति वनमाली गदिशांगी संगी सक्री सनंदगी श्रीमान नारायणो विष्णु वासुदेवो विरक्षत वनमाली गदिशांगी संगी सक्री सनंदगी श्रीमान नारायणो विष्णु वासुदेवो विरक्षत वनमाली गदिशांगी संगी सक्री सनंदगी श्रीमान नारायणो विष्णु वासुदेवो विरक्षत श्री वासुदेवो विरक्षत ओं नमः इति इति तं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानाम् असेक्षेण प्रकीर्तितं य इदं शृणुयात् नित्यं यशापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सोमुद्रेक समानवः वेदान्तको ब्राह्मणस्य क्षत्रियो विजयी भवेत् वैश्याधनसंवृतः स्यात् सूत्रः सुखमवाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्मम् अर्थार्थी सार्थमाप्नुयात् कामाप्नुयात् कामाप्नुयात्कामी प्रजाति साप्नुयात् प्रजां भक्तिमान्यस्ततोद्धाराय शुचितत्खदमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नां मेतत् प्रकीर्तयेत् यशः प्राप्नोति विपुलं यादि प्राधान्यमेव च अशलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोति अनुत्तमम् अभयं कविशाप्नोति वीर्यं तेजस्तविन्दति भवत्यरोको दिविमान् फलरूपगुणान्वितः लोकात् मुच्यते लोकात् भक्तो मुच्येद बन्धनात् भयान् मुच्येद भीतस्तु मुच्येद अपन्न आपतः दुर्काण्यतिथिराख्याक्षु पुरुषोत्तमं सुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मात्यो वासुदेव परायणः सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनम् न वासुदेव भक्तानाम् अशुभं लिख्यते क्वचित् जन्म मृत्युधराव्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमतीयान श्रद्धा भक्ति समन्वितः युञ्जेदात्मसुखक्षान्ति श्रीधृति स्मृति कीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौषचन्द्रार्कनक्षत्र कं दिशोष्पूर्वमहोततिः वासुदेवस्य वीर्येण विद्रुतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं शयक्षोरगराक्षसं जगद्वशे वर्ततेदं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धिः सत्त्वं तेजो बलं धृतिः वासुदेवात्मकात्यायुः
क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमाणाम् आचार प्रथमं परिकल्पते आचार प्रभो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवा महाभूतानि तादवः जङ्गमा जङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तथा साङ्ख्यं विद्या शिल्पाति कर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानम् एतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णोर्महद्भूतं पृथक् भूतान्यनेकशः त्रिलोकान् व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभुक् अव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णोर्व्यासेन कीर्तितं पठेत्य इच्छेत् पुरुषः श्रेय प्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगत्प्रभुम् अव्ययम् भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् ॐ नम इति अर्जुन उवाच पद्मभद्र विशालाक्ष पद्मनाभसुरोत्तम भक्तानां रनुरक्तानां त्रादा भव जनार्दन श्रीभगवानुवाच यो मां नाम सहस्रेण श्रोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन स्तुत एव न संशयः सुत एव न संशय ॐ नम इति व्यास उवाच वासनात् वासुदेवस्य वासुदं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्रीवासुदेव नमोऽस्तुते ॐ नम इति पार्वती उवाच केनोपायेन लघ्नो विष्णु नाम सहस्रकं पण्डितैः नित्यं श्रोतुमिच्छाम्यहं प्रभो युष्रो उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन ॐ नम इति ब्रह्मोवाच नमोऽस्मनन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः श्रीसहस्रकोटियुगधारिणे नमः ॐ नम इति सञ्जय उवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र बातो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम श्रीभगवानुवाच अनन्यान् चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय संस्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे अर्थविषण्णासिलाक्षबीजास्कोर्यक्षु च वाजुषु वर्तमानाः सङ्गीत्य नारायण सप्तमात्रं विमुक्तदुःखासुखिनो भवन्तु अर्थविषण्णासिलाक्षबीजाः कोरेषु च वाजुषु वर्तमानाः सङ्गीत्य नारायण सप्तमात्रं विमुक्तदुःखासुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिस्वभावात् करोमि यत्तः सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि श्रीमन्नारायणाय समर्पयामि श्रीविष्णुसहस्रनामस्तोत्रं सम्पूर्णम् यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनन्ति यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवनारायण नमोऽस्तुते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि साधुरिक्तानि क्षमस्व पुरुषोत्तम शान्तिमन्त्रम् सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् असतो मा सत्कमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरिः ॐ कृष्णार्पणमस्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु